रिपोर्टर जमीर हुसैन चांडियो। पाकिस्तान पीपल्स पार्टी ज़िले लाड़काने के जनरल सेक्रेटरी मोहतरम एजाज अहमद लगारी साहब संदस रिहाइश गाह गड़ी खुदा बख्श भुट्टो ऐं कैंप ऑफिस लाड़काने में ज़िले लाड़काने के पार्टी उहदेदारन मोअज़्ज़ीन ऐं वर्करनि सां मुलाक़ात कई। संदस मसला ॿुधा ऐं मसइलनि जे हल लाइ मुतलिका अमलदारनि सां ॻाल्हि ॿोल कई। उन मौक़े ते मोहतरम एजाज अहमद लगारी साहब पार्टी वर्करनि ऐं उहदेदारनि खे हिदायत कई त पंहिंजे पंहिंजे इलाइक़े में माण्हुनि सां राब्ते में रहो, संदन दरपेश मसइलनि जे हल लाइ कोशिशूं जारी रखो ऐं तंज़ीम खे वधीक मंज़म बणाइण लाइ जिदोजहद जारी रखो। मोहतरम एजाज अहमद लगारी साहब चयो त मौजूदा वफ़ाक़ी हुकूमत अवाम जो जीअण जंजाल करे छॾियो आहे। नाअहल वफ़ाक़ी हुकूमत सिंध सां माचली मां वारो सलूक ते क़ाइम रहंदी। अॻ में सिंध में बिजली ऐं गैस जी हथरादू लोड शेडिंग कई। हींअर सिंध जो पाणी चोरी करे सिंध जी ज़मीननि खे बंजर बणाइण जी साज़िश करे रही आहे। मुल्क जी वाहिद पार्टी पाकिस्तान पीपल्स पार्टी आहे जंहिं जे दौरे हुकूमत में अवाम खुशहाल ऐं मुल्क तरक्की कंदो आहे। उन मौक़े ते पीपी ज़िले लाड़काने जो इंफॉर्मेशन सेक्रेटरी इमरान हसन जतोई साहब, तालका रतोदेरो जो सदर लाला नज़र मोहम्मद पठान साहब, तालके लाड़काने जो सदर असदुल्ला भुट्टो साहब ऐं ॿिया मौजूद हुआ।